हमर चैनल ला सब्सक्राइब करू संगवारी हो, लाइक करू अउ कमेंट करू। तो संगवारी हो, अभी आप मन ला एक्सप्लोर कराथन पूरा बड़े तरिया के। संगवारी हो, भीड़ देख सकथो, कतना ज्यादा भीड़ है यहाँ पे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है हमर चैनल पाटन ब्लॉग में। आज हमन आए हवन कुम्हारी के बड़े तरिया में। आज बहुत ज्यादा भीड़ है, काबर कि आज संडे रहिस हे। त दिखाथों आप मन ला घूम के हमर बड़े तरिया कैसे है अउ कैसे बनाए गए है। तो ये जस्ट बड़े तरिया लिखाय हे, ओकर अंदर में हमन प्रवेश कर चुके हन, जे बहुत अच्छा लगत हे। यहाँ पास घास बिछे हुए हे, जेला लॉन कथे, पूरा लॉन बिछे हुए हे अउ बहुत अच्छा लगत हे नज़ारा हा। ओती बहुत अच्छा सौंदर्यीकरण हो हे, अच्छा लगत हे। त कैसे लगत हे मेघा तोला? बहुत ही मस्त। अच्छा है, मस्त। बहुत ही अच्छा। सौंदर्यीकरण कैसे हो हे? मस्त। एती देख सकथो, बहुत बड़े जगह में बनाए गए हे अउ खाए पिए के भी पूरा व्यवस्था करे गए हे, पूरा एकदम अच्छा तरीका से। अउ ओती म्यूजिकल फाउंटेन अभी चालू होने वाला है, तो हम आप सभी ला लेके जाथन म्यूजिकल फाउंटेन दिखाए बर। ओकर से पहले जाबो हमन हा, ओती रेल हवे, वहू ल दिखाबो। अउ रेल चालू होही त नहीं, वो तो नहीं पता, लेकिन कुम्हारी स्टेशन लगे हुए है। त देख सकथो संगवारी हो, हमन आ गे हन कुम्हारी स्टेशन में, जे ह बड़े तरिया में बने हुए हे। अउ एकर नज़ारा बहुत ही सुंदर लगत हवे। अउ ए ह बुलेट ट्रेन हरे संगवारी हो। तो संगवारी हो, एती के पूरा नज़ारा ला अउ अच्छा से कवर करे बर पीछे तरफ टावर बनाए गए हे। टावर में चढ़ के दिखाथन आप सब ला कैसे व्यू आथे, बहुत अच्छा लगही। त संगवारी हो, ऊपर में भी चढ़ के वही फील आवत हे, लेकिन ऊपर से नज़ारा मन का है बहुत अच्छा से दिखत हे। त ऊपर में चढ़ के एक बार जरूर से देखो तहू मन हा। अउ यहाँ जो ये पीछे में ब्रिज बने हे, थोड़ा छोटे ब्रिज है लेकिन अच्छा है, नज़ारा वजारा मन अच्छा दिखत हे यहाँ से। त संगवारी हो, एती खाए पिए के तको स्टॉल लगे हुए हे, देख सकथो आप मन, पूरा पीछे में लाइन से लगे हुए हे खाए पिए के स्टॉल हा। संगवारी हो, यहाँ आके बिरयानी खाहन हम, वेज बिरयानी, जो बहुत अच्छा टेस्ट रहिस हे। कैसे लगिस तोला? मस्त लगिस, एकदम अच्छा टेस्ट रहिस हे। हाँ संगवारी हो, बहुत अच्छा टेस्ट रहिस हे। आप मन भी आओ अउ विजिट करो अउ खा पी के जाओ भाई। जय जोहार। त संगवारी हो, हमर अब जाए के बेरा हो गए हे। हमन बहुत दूर से आन, वैसे भी दुरुग से। अब हमन जाबो, बहुत अच्छा लगिस यहाँ घूम के। तोला कैसे लगिस हे घूम के? मोला बहुत ही बढ़िया लगिस संगवारी हो, तहू मन आओ, विजिट करो। अउ खा पी के जाहू, घूमे बर आहू, ठीक है। अउ रात के एक्सपीरियंस लेना रहिस, ओकरे कारण हमन रात में आहन, बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस, बहुत अच्छा लगिस। त हमन जावत हन संगवारी हो, तब तक के लिए बाय। अउ वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। जेमन चैनल में पहली बार आओ, तेमन ह चैनल ला सब्सक्राइब करू संगवारी हो, लाइक करू अउ कमेंट करू। त संगवारी हो, हमन वहाँ से आगे रहेन अउ खाए बर सिविक सेंटर आहन। त यहाँ पास भी माहौल बहुत अच्छा है, वो नया बने एहू हा, बहुत सुंदर दिखत है, अउ गाना वाना भी गावत है, दिखाथन आप ला। अउ एक बात संगवारी हो, जो बताए बर भुला गे रहूँ, हमर यूट्यूब चैनल में 4000 सब्सक्राइबर हो, तेकर बहुत बहुत धन्यवाद आप सब ला।